नमस्कार दर्शको, इक बारी परतियै तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ सनेहा प्रोग्राम दे इस अंक च। अज्ज तुसेंगी अस इक ऐसी थाह्र पर लेई चलने आं जेह्ड़ी कि ऐतिहासिक ऐ, साढ़ी विरासत च बड़ी पुख्ता थाह्र रखदी ऐ। इस दा नांऽ ऐ सुनाड़ा बाबा। एह् थाह्र छुड़ता ग्रांऽ च पौंदी ऐ। छुड़ता ग्रांऽ झज्जर कोटली च औंदा ऐ ते झज्जर कोटली जम्मू थमां सिर्फ 35 किलोमीटर दूर ऐ। सुनाड़ा दे बारे च थोह्ड़ी सारी तुसें में जानकारी देई ओड़ां। सुनाड़ा मतलब 100 नाड़े। नाड़ा मतलब जेह्ड़ा कि झरना होंदा ऐ, जेह्दे च पानी होंदा ऐ। एह्दे बारे च होर जानकारी हासल करने आस्तै अस तुं'दी मलाटी करवाने आं मधु हुंदे कन्नै। मधु जी। जै सुनाड़ा बाबा जी। जै जै सुनाड़ा बाबा। जी। मतलब कि 100 नाड़े। जी, जी। है ना? बड़ी पुरानी थाह्र ऐ। बिल्कुल, बिल्कुल। इसदे बारे च कोई ऐतिहासिक पृष्ठभूमि? दिक्खो जी, साढ़ी सनातन धर्म परंपरा जेह्ड़ी, ओह्दे च जिन्ने बी ईश्वर दे स्थान, उं'दी अपनी अपनी क्हानी ऐ। जी। इ'यां गै इस देव स्थान दी अपने आप च इक ऐसी अद्भुत क्हानी ऐ कि जिसी सुनियै हर आदमी दा रोम रोम जेह्ड़ा गदगद बी होई जंदा और प्रसन्न बी होई जंदा ऐ। एह् स्थान अस निं जानदे कि किन्ना पराना ऐ, क्योंकि जि'यां सृष्टि परानी ऐ, प्रकृति परानी ऐ, इ'यां गै स्थान पराना ऐ। तुस इस्सै थाह्र दे रौह्ने आह्ले ओ? जी, इस ग्रां दे गै रौह्ने आह्ले आं। साढ़ा जेल्लै दिल थोह्ड़ा उदास होंदा, अस खिट्ट दिन्ने बाबा सुनाड़े दे। अच्छा। इ'यां तुस इत्थै बैठे दे, तुसें कोई गड्डी दी छेड़ निं सुनचनी, कुसै दा रौला रप्पा निं, पक्खरुएं दी निक्की निक्की अवाज, पानी दी कलकल, शांति गै शांति। इत्थै बेहियै तुसें किन्ना सकून लब्भा दा होना। बिल्कुल। मसूस करा दे होगे तुस। बिल्कुल, बिल्कुल। और दुनिया इसलै तुप्पा दी गै सकून ऐ। एह् शक्तियां न, एह् अपने आप लोकें गी खिचदियां, आशीर्वाद दिंदियां, सब किश दिंदियां, खाने गी रुट्टी दिंदियां। लेकिन हून कलयुग बिच लोक बक्खरी बक्खरी जगहें च, बक्खरे बक्खरे स्थान च बड़ा किश चेंज होई दा। लेकिन फिर बी अज्ज बी थुआढ़े जेह् लोक न, जेह्ड़े लोकें इ'नें चीजें दे दर्शन करा दे, दस्सा दे, रूबरू करा दे। ते में थुआढ़ा इस चैनल दे माध्यम कन्नै बड़ा बड़ा शुक्रिया अदा करङ कि तुसें प्रयास कीता ऐ। ते में तुसें कोशिश करगा कि थोह्ड़ी जानकारी दसगा। दस्सो तुस किस किस किस्म दी जानकारी लैना चांह्दे ओ? आमतौर पर दिक्खेआ गेआ कि जेह्ड़े कि नाड़े हे, ओह् सुक्की गेदे न सारे। जी, जी। एह् ते बड़ी कंढी बैल्ट ऐ, इत्थै ते पानी दी वैसे बड़ी थोड़ होनी ऐ। बड़ी, बड़ी, बड़ी। लेकिन में दिक्खा करना कि क्योंकि में बी इस्सै ग्रां दा रौह्ने आह्ला। जी, जी, जी। ते में बी बचपन थमां दिक्खा करना कि एह् नाड़ा कदें निं सुक्केआ। जी, जी। जिन्नी मर्जी गर्मी पवै, जी, जी। लेकिन असें पानी तां बी थ्होंदा गै रेहा। जी, जी। ते मिट्ठा पानी, पीने आह्ला पानी। जी, जी। अस ग्रां दा सारे लोक इत्थै आंदे होंदे हे ते बिल्कुल, अज्ज बी बड़े आंदे, अज्ज बी बड़ी दुनिया आंदी ऐ। बिना शक्क घर घर नलके लग्गे दे, लेकिन जेह्ड़ा पानी, जेह्ड़ा अमृत, गंगा समान अमृत इत्थै ऐ, ओह् कुतै निं ऐ। एह् पानी दा उद्भव कुत्थुआं, कुत्थुआं पानी आंदा ऐ? एह् शिवजी दी माया जी, शिवजी जटें दा गै पानी ऐ। अच्छा। जित्थै तुस जागे, गंगा गै गंगा ऐ। जित्थै शिवजी दा स्थान ऐ, उत्थै गंगा अपने आप आई जंदी ऐ। इस पानी दी केह् आखचै, कुत्थां आंदा ऐ? पताल लोक दा आंदा ऐ, हिमालय दा आंदा ऐ, कुत्थां आंदा ऐ, कोई निं जानी सकदा। क्योंकि कोई बड़ी उच्ची प्हाड़ी ते है निं कि उत्थुआं रिसदा रिसदा पानी पिच्छें थल्लै तुसेंगी कुतै इस इलाके च पानी लब्भना ऐ, ते इत्थै गै लब्भना। इत्थै सारे जिन्ने 100 नाले सारे चलदे न जां थोह्ड़े सुक्की? कोई समें ऐसा हा कि इस जगह पर, जगह जगह बिच 100 कोरजां हियां, जि'नेंगी 100 नाला आखेआ गेआ। ते राजें दे टैम जां पांडुएं दे टैम उ'नेंगी बनाया गेआ, मुख दित्ते गे। अच्छा। एह् तुस जि'यां दिक्खा दे ओ, बक्खरे बक्खरे मुख, उत्थै जगह ऐ, उत्थै उ'नें रक्खे दे न कट्ठे लाइन च। ओह् दिक्खो, उत्थै लाइन लाई दी ऐ, बूह्टा थल्लै छप्पी दी ऐ। लेकिन फिर बी अगर अज्ज दी डेट च इस जगह दी जगह जगह खुदाई करनी होऐ, ते 100 दे करीब करीब तुसेंगी पूरे स्रोत पानी दे जेह्ड़े लब्भी जाने न कि जेह्ड़े इसी पूरा करी रखदे। और इक आप शंभू बाबा सुनाड़ा इ'नेंगी आखेआ गेआ ऐ, तां गै कि इं'दे इर्द गिर्द एह् नाग लोकें दी धरती ऐ ते नाग लोकें दा बास गै पानी च होंदा। बिल्कुल। इस कारण जेह्ड़ी ऐ, इस स्थान पर अस ते आखी निं सकदे आं, ईश्वर दी कृपा ऐ। धरती पर ते ऐसा कोई स्थान ते है निं ऐ कि जित्थै ईश्वर नेईं होऐ। बिल्कुल। जां तुस आखदे ओ ऐसा कोई स्थान ऐ? नेईं, केह्ड़ा स्थान ऐ? ईश्वर ने गै सारी रचना कीती। सारी रचना कीती। ब्रह्मांड लेकिन कुतै कुतै ऐसी तुसें जगह लब्भी जानी जित्थै ईश्वर तुसें सामता लब्भने। और ऐसी इक जगह, मनोरम जगह ऐ कि तुस इत्थै दिक्खेआ, तुसें सैर कीती ते तुसें अलग गै अनुभूति, शांति लब्भा दी ऐ। बड़े बड़े मंदर न, लोक जंदे, लेकिन ऐसी शांति घट्ट गै लभदी ऐ। विकास दी गल्ल करचै तां क्या विकास होना चाहिदा इस थाह्र दा? लोकें गी दूर दूर तक पता लग्गना चाहिदा कि सुनाड़ा बावा ऐ। 100 नाड़े इक थाह्र पर होना बड़ी बड्डी गल्ल ऐ। इत्थै ते इक नाड़ा निं लभदा अजकल, ते जेह्ड़े नाड़े हैन बी हैन, सुक्की गेदे न। वाटर बाडीज दी जिस बेल्लै बी अस गल्ल करने आं ते ड्रिंकिंग वाटर, खासकर फ्रैश वाटर दी इन्नी किल्लत ऐ। इत्थै मेरे ख्याल इक झज्जर ऐ। जी। झज्जर दा पानी सारें गी सप्लाई होंदा ऐ। लिफ्ट होंदा ऐ ना। क्या चंगी गल्ल ऐ कि इत्थै ज़्यादा डेवलपमेंट निं होई कि एह् बी नाड़े सुक्की जान गे? मैक्सिमम दिक्खेआ जंदा कि जेह्ड़े वाटर स्प्रिंग्स होंदे न, जेल्लै डेवलपमेंट दे नांऽ पर कंक्रीट, पत्थर एह् आंदा ऐ, ओह् सब किश खत्म होई जंदा। जी। दिक्खो भैया जी, गल्ल एह् ऐ कि प्रकृति दा दोहन आखदे इसी। एह् कौन करा दा? अस खुद करा ने आं। प्रकृति दे दोहन दे कन्नै कन्नै प्रकृति दा संरक्षण बी जरूरी ऐ। अगर अस बूह्टे छिंबने आं, तां उसी पत्तर दोबारा आई जंदे। थुआढ़ा आखना मतलब कि डेवलपमेंट इस स्हाब दी होनी चाहिदी कि जेह्ड़ी प्राकृतिक जेह्ड़ी चीज़ां न, जी, जी। उ'नेंगी कोई नुकसान निं पुज्जै। दिक्खो, आमतौर पर साढ़ियां परानियां बाईं न, जि'यां बजुर्गें बाईं बनाइयां 100-100, 1000-1000 साल परानियां, लेकिन असें उ'नेंगी कीता, सीमेंटेड कीता, बिल्कुल, सुक्की गेइयां। सुक्की गेइयां। क्योंकि प्रकृति दा आपे बिच्च इक वाटर सर्कल होंदा, ओह्दा आपे बिच्च कनैक्ट होंदा ऐ। जेल्लै मिगी चेता आंदा कि जिस बेल्लै बी आमतौर पर ग्रां च केह् होंदा हा कि इक बांऽ होंदी ऐ, सारे ग्रां दे लोक उस बांऽ थमां पानी लैंदे पीने आस्तै। फ्ही छुट्टी आह्ले दिन उस बांऽ दी सफाई होंदी ही। तुं'दी गल्ल बिल्कुल स्हेई ऐ। सफाई दे नांऽ पर इ'नें केह् कीता कि साइड पर सीमेंट ब'न्नी ओड़ेआ ते पानी कुत्थूं कुरजना फिर? दिक्खो, पैह्लें जेह्ड़ी ही इंजीनियरिंग जेह्ड़ी ही, ओह् बिल्कुल इक प्राकृतिक इंजीनियरिंग ही। बिल्कुल। ठीक ऐ ना? बिल्कुल। अज्ज इंजीनियरिंग जेह्ड़ी ऐ, अज्ज ओह् बदली दी ऐ। चंद पढ़े लिखे लोक, जि'नें कि ग्राउंड लैवल पर किश निं कीते दा होंदा, ओह् घर बेहियै अपना डिजाइन बनांदे, इ'यां करदे, ओह्दे पर मोहर लांदे, ओह् पास होई गेआ। इसदा बी बड़ा किश पास होए दा, लेकिन अस बार बार रोकने आं कि प्रकृति कन्नै छेड़छाड़ नेईं करो। तां अगर इ'यां छेड़छाड़ कीती, अज्ज एह् तुसें चार नाड़े लब्भे दे, होई सकदा 40 साल बाद तुस इं'दे फोटो गै दिक्खो। बिल्कुल। और ऐसी शक्ति इस स्थान पर, ऐसी शक्ति तुसें उप्पर दिक्खेआ ऐ कि जेह्ड़ा आप शंभू सुनाड़ा बावा ऐ, ओह्दी इन्नी शक्ति ऐ कि तुस कल्पना निं करी सकदे कि तुस केईं बारी आगे, उत्थै जल तुसें लब्भना गै निं। अच्छा, जेह्ड़ा कुंड असें दिक्खेआ उप्पर, उस कुंड च कदें तुसें 10 बाल्टियां पानी पागे ना, पता निं पिच्छें होंदे खाल्ली होई जाना। अच्छा। और कदें अपने आप उप्पर होई जंदा, उसदा कोई टाइम निं पता। होई सकदा 3 म्हीने बाद तुस आओ तां बिल्कुल खाल्ली होऐ। इ'यै इक अद्भुत शक्ति ऐ जिसी अस लोक मन्नने आं। छुड़ता ग्रांऽ, झज्जर कोटली ग्रांऽ, पैंथल ग्रांऽ, पता निं कुत्थां कुत्थां लोक आंदे और फसल नमें नाजै दे खारके बक्खरे लगदे। अच्छा। और इस स्थान पर एह् निं तुसें पता लग्गनी कि जग भंडारे किन्ने होंदे और कौन करदा ऐ। एह् बी साढ़ी इक ट्रेडिशन ऐ। जी। मतलब जिस बेल्लै बी फसल होंदी ऐ, कंढी इलाके दे लोक जेह्ड़े न, कुल देवतें दे जां जेह्ड़ी धार्मिक थाह्रां न, उत्थै जाइयै जग करदे न। एह् बड़े अफसोस दी गल्ल ऐ दर्शको कि जिस बेल्लै अस अपनी संस्कृति, अपनी विरासत गी बचाने दी गल्लां करने आं, ते सिर्फ गल्लां गै करने आं। धरातल पर चीज लब्भनी चाहिदी ऐ। जेकर वाकई असें अपनी विरासत, अपनी संस्कृति गी बचाना ऐ, तां ऐसी जेह्ड़ी थाह्रां न, जेह्ड़ी कि साढ़ी संस्कृति ऐ, साढ़ी विरासत ऐ, उ'नेंगी बी ते बचाना ऐ, नेईं ते अस खाल्ली होई जागे। अगले अंक च तुं'दी मलाटी करोआगे कुसै होर शख्सियत कन्नै, जां फ्ही तुसें लेई चलगे कुसै होर बड़ी गै खूबसूरत ऐतिहासिक विरासत आह्ली थाह्र पर। तां तक